तो संगवारी हो, शादी के बाद घर एकदम पूरा सुना सुना हो गे हे। देख सकत हो ऊपर नीचे घर मतलब एकदम सुना सुना लागत हे। अब दोनों ननद के शादी होगे, दोनों के शादी होके चल दिए हे, तो पूरा घर सुना सुना हो गे संगवारी हो। अउ बनही त कल आ भी सकत हे ओह मड़वा उझाले बर। भाई, कइसे मड़वा उझालथे, आप मन तो पता होही, जेला नहीं पता वो ब्लॉग के माध्यम से देखे बर मिल जाही। तो ब्लॉग में आप मन बने रहो, कइसे मड़वा उझालथे, का होथे तेला। तो बनही त कल मन मड़वा उझाले बर आही कल, तो कल आप मन ला मिलाथों अउ कइसे मड़वा उझालथे ओला आप मन ला दिखाथों। तो चलो जाथों संगवारी, अभी मैं भी नीचे, अब बहुत टाइम हो गे हे, 2 बजने वाला हे शायद, कै बज गे? तो अभी संगवारी हो 1:30 बज गे हे, अब 2 बज जाही। तो चलो जाथों नीचे, अपना आज अउ कल के लेटेस्ट ब्लॉग वीडियो दिखाथों। तो ब्लॉग में बने रहो और वीडियो लाइक कर दो, सब्सक्राइब कर दो, जिन मन नहीं करे हो तेन मन, और कमेंट करके जरूर बताओ कि आप मन ला वीडियो कइसे लगिस। संगवारी हो, ललिता अब आने वाले ससुराल से, तो ओकर स्वागत के तैयारी में देखो, अब दिया फूल सजे हवय थाली पूजा के। ए माचिस करे भुला गे हे, माचिसो कर देथों। अउ ओती भी सबके स्वागत करे बर सबके लाइन से बैठे हे। चलो बताथों कौन कौन बैठे हे। ए देखो, दादू, दादू लड़की बन गे ना छोना। देखो नोनी जाए। ऐसे संगवारी मैं सिंपल से रंगोली बना हूँ मेरा। ए दे। पिया को स्वागत करे खड़े हो? आई? नहीं खड़े हो? तो खाना पीना भी बन गे संगवारी हो मेरा, अभी मैं जस्ट भात बना हूँ, एदे भात और मैं अउ साग, एमा बने हे भाजी, एमा दाल बने हे, एमा और सब सब्जी बने हे, एदे। अभी फूल अच्छे से था। तो संगवारी हो, फाइनली ओकर बेरा हो गे कि ललिता ह आ गिस। अब ये शादी के बाद पहली बार हमन के घर आथे ना संगवारी हो, तो सब कोई आरती वारती करके घर में ओला, घर में स्वागत करत हन। तो ये देखो दोनों कोई आए हे एक साथ में, तो पूजा वगैरह करत हन सब कोई मिलके। अब थोड़ा सा स्पीड मोड में डाल दे, जैसे कि फास्ट लगे एकदम धीरे धीरे होते से। तो ललिता आगे संगवारी हो, देखो आप मन भी देख लो थोड़ा बहुत। ओकर बाद शाम के संगवारी हो हमन के सब कोई के चलने वाला है पार्टी। संगवारी हो मेरा ये देखो, दमांद बाबू समझो। तो अभी मड़वा उझाले के जो रस्म होथे ना, ये कैसे होथे आप मन देख लो कि मड़वा ल कैसे उझालथे करके। तो ये देखे के संगवारी कैसे मड़वा उझालत हे, आप मन भी देख लो। अउ काका काका गाँव म ये कौन कौन से तरफ ऐसे वाला रस्म होथे कि शादी होके बाद दमांद बाबू जब घर आथे तो ऐसी मड़वा ला एक ठो या दो सब लोग उझालथे। कमेंट करके बताओ, हमार तरफ बस एक ठो डारा ला बस ओला निकाले कहे संगवारी हो। ओकर बाद शाम के बेरा हो जाथे और शाम के सब कोई के मेर चलथे संगवारी हो गुपचुप के पार्टी। तो पूरा सब कोई पूरा परिवार एक साथ हवन, बड़े ननद भी आहे, छोटे ननद भी, मम्मी पापा सब कोई हमन आए। मेरा हमन के सब कोई चलत हे गुपचुप पार्टी। मैं देखत हों कि महूँ खाहूँ करके खुश होत हे, देखो आप मन देख के भी। तो सब कोई के चलत संगवारी मिल बांट के खात हन सबके पूरा, देखो पूरा फैमिली हमन, मतलब पूरा आज ना परिवार साथ में है, ऐसे फील होत हे, एकदम मस्त अच्छा लगत संगवारी सब एक साथ। दर्शन अभिलाषी दादू। अभी अच्छा, आके गुपचुप ला खाई से भाई। तब का हो गए? पेट में रहा तब खा, समझ गया? तभे तो लइका दरहा कछु खवाच नहीं तेकर नाम से तो। कछु खवाच नहीं तेकर नाम। संगवारी हो देखो कैसे मौसम में बदली आथे एकदम। पानी गिरौल हो गए संगवारी मौसम ह। अउ ओती बा हमन के खेत हे हरा भरा से भरपूर, हमन के घर हे समझो चाहो तो पूरा हरा भरा हे संगवारी हो। अउ एदे दादू आहे, निभा दादू के ओकर भैया चाचा सब कोई आहे हवे। अउ मेरे भात सूखे संगवारी हो, ये देखो पानी गिरने वाला है, या तो फिर लाके सुपेले उठाब लगही ना दादू। अउ दे में आमा पेड़ भी है भाई, मस्त फरे है। दे मेरा भी है, एक ठो दे मेरे है, ये दे रिया नहीं है। चलो नीचे आ जाओ, गरजत लौकथे। हाँ बेंदरा। संगवारी हो, मौसम खराब वाला हरे, दूसरा दिन की वीडियो। मौसम खराब हो के बाद ये देखो, मेरा कतना सादा पानी गिरत हे घर के बाहर पूरा, मतलब एक 5 मिनट के लिए थोड़ा बहुत ज़्यादा पानी गिरिस हे। आप मन के तरफ पानी गिरिस कि नहीं गिरिस बताओ। ये ब्लॉग वीडियो लगभग 4 दिन पहले से जे आज अपलोड करत मैं हा, 4 दिन पहले के ब्लॉग वीडियो है संगवारी हो। और 4 दिन पहले से बारिश हो रही है हमन के तरफ, आप मन के तरफ होइस नहीं होइस कमेंट करके बताओ। और आज के ब्लॉग वीडियो बस अत्ती दूरे तक रखथन। आशा करथन कि आप मन ला वीडियो अच्छा लगिस होही, वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक सब्सक्राइब कमेंट कर दो। मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक बाय बाय टाटा।